राम राम सा। आज मैं थाने एक बढ़िया छोटे भाई री मोटे भाई री थाने कहानी हुणाऊं के भाई मोटो भाई हो होशियार, छोटो भाई हो भोळो। छोटो भाई भोळो हो जको मोटोड़ो भाई काई करियो के भाई छोटोड़ो भाई पणायोड़ो हो कोनी, बिचारो भोळो हो, हमजतो कोनी, धन केड़ो वे, माया केड़ी वे, उने तो कीं ठा हो कोनी। भाई हिकी जे खा ली ने आवरे बेग्यो। तो वो घूना बकरियां सरावतो, तो मोटोड़ो भाई काई करियो, पंचों ने भेळा कर के मोटोड़ो भाई कह्यो के भाई इती बाप री जमी है आपरे पिताजी री, जके मैं काई करूं के ओ तो भोळो हमजे कोनी, हेंग म्हारे नांव रे करा दूं। तो वो पंचों ने भेळा कर अन आपरे नांव करा दी। आपरे नांव करा दी ने हमें उने भोळिये ने जके एक बूढ़ी भैंस, पंचों ने कह्यो आ इने के झिला दो के। तो पंचों आपरे कांई करियो, आ बूढ़ी भैंस होती जके बावड़े उने भोळिये ने दे दी। भोळिये ने दे दी ने वो आपरे भैंस सरावे, अन एक कुटिया मोड़ दी पाड़े, कुटिया में रेवे, वो आ भैंस सरावे। भैंस सरावे ने बा यूं करन भैंस सरावतो सरावतो, मोने तो ही बावड़ी घणी मोटोड़ी बुझाई, घणी कह्यो ने बुझाई के पति देव, थे छोटो भाई है, भोळो है, अन थे इने के नेम माथे लात मती दो, भाइयों जितरा बंट हदी हुए, के नहीं के थाने काई ठा के। तो वा यूं करन बापड़े ने उने तो भैंस पकड़ा दी, अन भैंस सरावे आपरे कुटिया मोड़ दी, कुटिया में रेवे। तो ही उने भाई रे आंखें बळे के भाई मैं इने नी के भाई जमी जगह ही मैं ले ली। तो ही के ओ तो आपरे शांति हूँ भैंस सरावे अन फूटरो के नेसे में बैठो ने के शरीर में नेसो हाचो है। मने लागे इने कोई बका दियो, किणी इने बका दियो जको के ओ आपरे ओ जो कदी भी के भाई म्हारे कनू के संपत्ति ले सके, जमी जगह म्हारे कनू बंट ले सके। यूं करो के इने झूंपड़ी ठोक दो तूली, तूली ठोक दो जको पछे कोई करी के। पछे रे ही कठे जको आगो गांव छोड़ भेड़ो लेन बो जाई के। तो वो काम करियो के कह्यो गांव रो ने आदेश दियो के नौकरों ने, आपरे नौकर राखेड़ा हा, यो घर में घणी हो बाप रे घर। तो वो काम करियो नौकरों ने कह्यो जको बापड़े भोळे भाई रे झूंपड़ी तूली दीदी। झूंपड़ी तूली दीदी ने हमें वो भैंस सरावता सरावता सोम रा घर आयो। घर आयो न के भाई देखे न के झूंपड़ी है ही नी, तो रो री के नेटो बैठो के रे म्हारी झूंपड़ी बाळ दी। पण हमें भोळो हो, ई तो हमजतो कोन। भोळे ना आपरे तो भाई रीस बीस आया को करे। तो वो काई करियो, घर काई रे, हैं, बा बोनी ही भेळी कर, घर बोरो, भैंस रे माथे घाल दी, अन गांव रे माय आपरे बो जावे रस्ते। उने गांव रे माय एक हेठ अने हेठोणी ने धायोड़ा, करोड़ों रुपयों री माया लियोड़ी, गुडे होना ने गहणो ने रुपया, क्यों हेठ रे घर में काई कमी हुए कोनी। तो वो रुपया ने आपरे लेने हेठ जी ने हेठोणी दोई बेवे, बेवे ने के वा, ओई भैंस लियो बेवे रस्ते रस्ते। तो कह्यो, हेठ जी कह्यो के भाई तू कठा रो है, भैंस रे माथे कोई है? के भैंस रे माथे तो कोई है के होना न गहणो न के रुपया न है के, जको हूँ तो जाऊँ के रुपया लेन घरे जाऊँ के, किने के मोटा राजा है, जको हूँ राजा रुपया न है, जको हूँ तो के पोसावने जाऊँ, बाई रो दायजो है के। तो वा यूं कहन तो के हेठ जी कहे, भाई मारे हेठोणी जी हूँ भाई जे कोन जे थोड़े भैंस रे माथे के चढ़ाई दो के नैनो टाबर है, अन भाई जे कोनी जके भैंस माथे चढ़ाई दो। तो के वा ठीक है, चढ़ जाओ। के भाई हेठोणी जी बोलजो मत हो, मारे आ एड़ी के माया है, बोले जण मारे हेंग राखेड़ो बण जावे के, राख बण जावे जको के मने ठा नी के धके कंवरी ले ला कोनी के। तो के को बोलूं के। तो वा नैने टाबर ने तो वो आपरे भोळियो आपरे खोळे में बेवण दियो, आगे बे गयो, लारे हेठोणी जी बे गया, अन वो हेठ जी पाड़ो पाड़ो हाथ हाथ हाले, हाथ हाथ हाले अन के वा उन हेठ जी रे भाई गांव आ गयो के भाई मने तो उतार दे के अठे, तो के उतार दे को, वो धके गया अन के हे वो रोयो, बाळक रोयो अन के वा कह्यो, हेठोणी जी कह्यो, भाई मने मार पासो दे दे। कह्यो के हेठोणी जी एलो के थे तो बोलगा के, बोले जर मारे हमें हेंग माया रो के दे धूड़ कर दियो के, मारे के वो तो के होना न गेणो न मैं धनवान वो तो के। तो भाई जेठ जी कह्यो के भाई हम कीकर करो के, कीकर काई हम तार या तो के धन है जको मने दो, या जको के मने राखणो पड़ी थारे भेळो, नी जणो के मने राजा कैद में घाल मने मारी, थाने बड़े बताई मारी के, नी जणो थारी जिया बंचाणी वे, जणो ओ धन के मने दे दो। तो हेठ जी डरता, हेठ जी जोणियो, धन तो भले कमाओ, अन जिया भाई राजा मार दे के आप के मर जाओ, धन माया कुण ले के। तो के ले भाई आ के उणे बोरी राखेड़ो तो लुगाई रे बराबर तोल बो राखेड़ो आगो धोक दियो। अन बोरी भर रुपया उणे धनमान उणे आपरे घरे आ गयो। घरे आयो ने के वा बो हान सोमरा मोटोड़ो भाई देख्यो ने के ए रोमड़ा, के इन तो के राख बेच ने इता रुपया लियो के इने तो एक टपड़ी होती कोई है के अपोरे खने के घणी है, जिता भी के कचरो है जको हेंग बाळो, टाबरों ने लुगाई ने के सब बाळो। बावड़ी लुगाई कयो के भला भगवान थू के इता के पति देव के हेंग घर बाळ देव जण रेवो की जगह अन राख रा कुण रुपया देवे, वो तो भोळो है, इने तो भगवान भेळो है। के नहीं के आ कुण बात केवे के मारे हला वो रुपया के। तो वो आपरे झूंपड़ी और हेंग और ठोक दी तूले एक हेड़े हूँ, अने कोई 10-15 कट्टा भरिया राख हूँ, अने भैंसों लेन आया गाँव उधारी के थने किरायो देऊँ भाई, और मारे के राखेड़ो बेचणो है। तो वो ले परो, ले गाँव रे माय बेसण जावे, कोई राख राखो रे, कोई राख राखो रे। तो भाई मिनख के गाँव रा के आगो मर रे के कुण राखे थार बाप राख के, राख रो मैं कोई करो के, मोर घरे ही घणी पड़ी। तो उठे पूरे गाँव रे माय दिन भर भटकिया, कोई दिन भर भटकिया, कोई नी कह्यो के भाई मैं राखो। तो उठे नाडी पाळ ला नोक माथे हाथ दे पाछा आया के हे भगवान, आ केड़ी करी, घर ही गायब कर दियो, अन के रुपया ही को मिलिया न के। तो के यूं करो, आपरे नौकरों ने कह्यो के इने यूं करो के टोंगड़ा झेल न ले जान के नदी में तिराई दो, तो इनो धन है जको हेंग मारे पोंती आ जाएगी। तो आपरे नौकरों ने कह्यो, जको नौकरो काई करे ले जा परो नदी में नोक भोळिये ने। भोळिये ने नदी में नोक दियो तो भोळिये रे तो भगवान है भेळो। तो एक देवासी आयो एवड़ सरावतो। देवासी आयो के भाई तू के हिज जावे, नदी में डूब जाई के। अरे मने काढो मती, मने भगवान हेला करे, मने भगवान कह्यो हड़के आओ के जब तुम्हारे भगवान रे घर जाऊं, होरो बैठो रहूं, अठे कोई करूं, अई भटकूं पड़िया के। तो वो देवासी कहे, भाई भटकूं तो हूँ ही घणी हूँ, थू यूं कर, थारी जगह पसे थू जाजे परो, पहला के मने जावण दे के, मैं भटक भटक न आळ गयो न भगवान रे घरे, मने जावण दे थार बण रो। तो वो देवासी है जको एवड़ ने हांडियो न जको हेंग उण भोळिये ने हंभळा दी, अन आप जको नदी में तेर ने डूब ने गे परो। भोळिये रे बावड़े रे कई है कि भगवान बुद्धि फोरावे नी, कि भोळो है जको भोळे रे भगवान होया करे। तो होशियार होवे के वो तो घमंडी होया करे, तो उनो तो साथ कम दिया करे, भोळो होवे उनो हलो हाथ दिया करे भगवान। तो उने भगवान बुद्धि फोराई, जने वो उने भाई देवासी ने यूं कह्यो के भाई मने भगवान बुलावे जण हूँ जाऊँ बुलाएड़ो। देवासी देख्यो भाई हूँ जातो रहूँ इण बण रो, जको मने बोले, मने इण जगह माथे मारे मान राखी भगवान। तो वो आपरे काम करियो, भोळियो है जको हांडियो ने एवाड़ो तो जको आपरे घर लेन आ गयो। घरे लेन आयो ने में मोटोड़े भाई रे आंख्यों बळण ढूकी। क्योंकि भाई एक भाई रे धन हुवे ने दूसरो भाई राजी थोड़ी हुवे। तो वो काई करियो के भाई देखियो धन मान के ही हेलो के वो तो के इतो के कठू लेन आयो के नदी रे माय कूदोणी तो ही के वो तो लेन आ गयो के इतो एवड़ लाखों रुपयो रो इते हांडियो कितनी महंगी महंगी लेन आयो के। के भोळिया जान सिगलान पूछ्यो के भोळो हुवे जको झूठ बोले कोन, हाची बोलिया करे। तो वो जान के हे भोळिया, तू के इतो के एवाड़ो इतो कठू लेन आयो, इता महंगी महंगी तू हांडियो लेन आयो। तो के मने तो के भाई थारे नौकरों ने के हाव किनारी माथे छोड़ियो, जण ओ इतो लेन आयो, ठेठ मोय ऊंडो छोड़ियो नी, तो के मारे तो के घणी धन होतो मोय के। उन तो भोळिये ने भगवान बोलावे। तो वो कह्यो के ओ रे, थे नदी में तेरा इतो धन है, नदी में हो। तो वो भोळियो कह्यो जो वो मोटोड़ो भाई गियो, होशियार भाई, जा नदी है जटे उने कह्यो आपरे नौकरों ने के भाई मने नींद आवे जण के मने नदी में ठेठ बीच में ले जा नो, बीच में नो के मौत होगी। डूब गयो मोय, बारी को आयो ने पाछो। अन भोळियो आपरे घर संपत्ति घणी संभालिया, आप राजी खुशी ऐश मौज सूं रियो। अन होशियार हो जब उन्हें पता ही कट गया, तो धन संपत्ति लुगाइयों गे आए पार पड़िए। तो सा आ भोळिये री ने होशियार भाई री आ बात होती, आप जरूर हुणजो, केड़ी लागे थने, क्योंकि भोळो होवे जको झूठ कदी नी बोले, नी उणमें कोई घमंड वे, नी काट क्रोध कई नी वे। होशियार वे जको वो घमंड भरीड़ो वे, थोड़ी घणी माया वे, तो ही वो घमंड करण ढूक जावे। भोळा कोई घमंड करे नी, बात नी, हाँ, खुले दिमाग रा वे, खाली दिमाग वे, वो कन बस कई नी कह्यो जको शब्द पूरो पक्को। भोळो आदमी कोई कह दियो नी के ओ थोरे पक्को होई तो वो पक्को होयो ही रहे। क्योंकि भोले रो शब्द कदी एड़ो को जावे। तो आप जरूर बात हुणजो, केड़ी लागे थाने, लाइक कर, शेयर करजो, थोड़ी बहुत बहन सपोर्ट कर दिया करो। मैं ही आपरे सपोर्ट करती रहूंला, आपरा वीडियो मैं ही जरूर देखूं, और आप ही मारा वीडियो देखजो, लाइक कर।